नाज़रीन, ठटो मां वफ़ा अकरम अब्बासी की रिपोर्ट मुताबिक ज़िले इंतज़ामिया ठटो पारां लिम्स के सहकार से पुरअमन ऐं खुशहाल समाज लाइ मंशात खां पाक नौजवान के उनवान से एक अहम आगाही सेमिनार लियाकत इंस्टीट्यूट ऑफ मेडिकल एंड हेल्थ साइंसिस कैंपस ठटो में मुनक़िद किया वियो। सेमिनार जो बुनियादी मकसद नौजवाननि ऐं अवाम में मंशियात के नुक़सानात के असरन बाबत शऊर पैदा करण, उन की रोकथाम लाइ मुअसर कदम उजागर करण ऐं एक सेहतमंद ऐं मंशात का पाक मुआशरे के क़याम लाइ गडियल जिम्मेवारी जो एहसास पैदा करण हो। सेमिनार के अवाम दोस्त डिप्टी कमिश्नर ठटो सरमद अली भागत, SSP ठटो साजिद अली सदोई, डॉक्टर श्याम कुमार, KB सरमद बहरानी, डॉक्टर सफदर शाह, डॉक्टर गुलाम सरवर कुरैशी ऐं ॿियनि पंहिंजे ख़िताब में चयो त माज़ी में ज़िलो ठटो इल्म अदब ऐं अमन जो मरकज़ हुजण सां गॾु हवाउनि ऐं खुशबू जो शहर हो, पर हिन वक़्तु खुशबू जे नंगर ठटे ऐं मकली मां मंशात जो बदबू जो ख़ात्मो कंदे खेसि संदसि विञायल अमन, शांती ऐं खुशबू वापसि ॾियारण लाइ उन क़िस्म जा प्रोग्राम मुनक़िद कराए रहिया आहिनि।